हरे रखले बाड़ू पाओ हिलवले बाड़ू गाँव भ हरे रखले बाड़ू पाओ हिलवले बाड़ू गाँव भ। हाँ नमस्ते प्रणाम, हम सब छोट भाई बनी अनुज जयरान। तो कैसे बन जाए सब, उम्मीद करता नहीं भाई सबको बढ़िया होकर मस्त की और अपना लाइफ में बढ़िया रखे और मस्त रखे भाई। तो चल आज की वीडियो में रख स्वागत बा। और भाई चैनल बनाए हुई AP9 भोजपुरी पर जाके यूट्यूब पर सर्च मार के सब्सक्राइब कर लीजिए, ठीक बा। और जय भाई वीडियो देख रहा एकदम शुरू से देख लीजिए, बहुत मजा वीडियो में, बहुत मजा। और आज बात कर रहे बानी अपन सरकार के बारे में, ठीक बा। हर बार कोई ना कि सरकार के बारे में बात कर रहे बानी और फिर से बवाल मचे वाला बा भोजपुरी इंडस्ट्री में, ठीक बा। अपन सरकार एकदम भाई रास्ता खाली कर दो, ठीक बा। अपन सरकार आ रहल बड़न, सरकार आ रहल बड़न, ठीक बा। तो भाई हमारी ये एगो खुशखबरी बा कि अपन सरकार के गाना बहुत जल्दी रिलीज हो जाए यूट्यूब पर, ठीक बा। बहुत जल्दी रिलीज हो जाए। प्यार से इतना दीजा भरपूर, इतना भरपूर अपन सरकार के गाना बहुत जल्दी आ जाओ, ठीक बा। हाँ दबंगई वाला गाना अभी शूटिंग हो गई बा, ठीक बा। अब कब से रिलीज हुई हमारा उतना पता नहीं है, ठीक बा भाई। देख लीजा दबंगई वाला मतलब पोस्टर। हाँ एकदम भाई राइफल उफल लेके एकदम बुझा तक की मार करिए दी का, दो चार को उड़ा दूबा का खेसारी भैया आए भाई। हमार 2-4 दिन बचल बा होली के, ठीक बा दिन। तो अब गाना भैया के ना आई, होली सॉन्ग एको गाना ना आई। अब क्लियर हम बात बता देता नहीं, अब गाना ना आई होली के। इंतजार मत करब जा भाई हमार, ठीक बा। काहे कि भैया कब गाना अपना ना आई, काहे कि 2-4 दिन खातिर का आई अब गाना। 2-4 दिन बचल बा होली, ठीक बा। अब गाना ना आई, ठीक बा। तो होली के कुछ दिन बाद अपन सरकार के गाना ये वाला रिलीज हो जाई, ठीक बा। बहुत अच्छा देखा जाए पोस्टर। तो पोस्टले में जब इतना धाकड़ बा तो भाई हमार गाना कितना अच्छा हुई उतने ले सोचे के बा, ठीक बा। तो अपन सरकार के गाना हम तो कहत रही कि बहुत जल्दी छोड़ दी गाना बा खेसारी भैया। तो टीम से बात भइल बा कि गाना के बहुत जल्दी रिलीज कर दी जाए यूट्यूब पर, ठीक बा। कैसे कि फैन से एग्रीमेंट में फंस दियन खेसारी भैया, तो गाना अभी बंद हो जी। होली बाद एग्रीमेंट लागे वाला बा, ठीक बा खेसारी भैया पर बहुत जल्दी। तो हम तो सोचते रहे कि फिलहाल में गाना आ जी तो बहुत अच्छा बा, न तो फिर बाद में दिक्कत हो जी, हम गाना सुने के मिली, ठीक बा। तो प्रमोशन के लायक क्या फायदा, क्या भाई सही बात बा नु। गाना आ जी तो हमारा बहुत खुशी की बात बा, ठीक बा। लेकिन ये वाला भैया के पोस्टर देख रहा है एकदम दिल इतना खुश भइला कि गाना लगा था कि आ जाए, ठीक बा। लेकिन बहुत अच्छा गाना बा, पोस्टर देख लीजा एकदम राइफल उफल लेके बुझाता धड़रा दियो का मार के रे सोहनी के। तो अपन सरकार के बहुत जल्दी आ रहल बा। हम तो ये कहम भाई हमारे इनका टीम से भैया के, सरकार के भैया के टीम से कि गाना बहुत जल्दी रिलीज कर दी जा, ठीक बा। ना तो फिर से एग्रीमेंट लाग जी खेसारी भैया पर, तो दिक्कतें हो जाए कि होली बाद एग्रीमेंट लागे वाला बा, ठीक बा। तो अभी एग्रीमेंट नहीं के तो गाना आ जी तो बहुत अच्छा बा, सुने खातिर प्यार से देवे खातिर, ठीक बा। तो अपने सरकार को ऐसे सपोर्ट कर रही अपन भैया पर, मतलब कि गाना रोज लेके आवत रह बेहतरीन बेहतरीन बेहतरीन, ठीक बा। और खुशखबरी एगो बा 25 तारीख के बताई अगला वीडियो में, ठीक बा। सरकार के मूवी वही नहीं रिलीज होता, ठीक बा। अपन सरकार के बताई अगला वीडियो में हम। बाकी ये बतावे खातिर आई रही भाई हमारे के अपन सरकार गाना आई बहुत जल्दी दबंगई वाला, देखत नहीं यानी पोस्टर मतलब एकदम बवाले हुई। अब की बार आई तो जगह खाली समझ से कह देता नहीं, जगह खाली कर दो, ठीक बा। तो बाकी चलता नहीं भाई, मिलो फिर अगला वीडियो में और लेकर कुछ अलग अंदाज में और बताई कब बवाल होता अपने सरकार के, ठीक बा। चलता नहीं भाई, जय भोजपुरिया समाज।